हो सरजीता सूर ओ सरजीता सूर सामाईता सुख वजा इहे बई पूरा मुंह निमाणिया नसीब थिया असां ते थिए का इनायत उहाई रहे की न तह में का जानिब जुदाई अजब जिंदगी जो गुजर थी रहो वा बिना हम सफर जे सफर थी रहो वा उमरिया असां जी अजाई अजाई असां ते थिए का इनायत उहाई अच्छा मुस्तफा पया अच्छो थी वयो मथड़ो अञा प्या जियारो पंजो जीव जडड़ो दिसो की न हाणे का कचाई पकाई असां ते थिए का इनायत उहाई हो रहे की न तै में का जान जुदाई बहुत सारी मुझे मशहूर बोल सजे लगारी बरादरी जे हुक्म सा उन्हें फरमाइश थे असारो लमाणू रोल्याजी तछाहे असारो लमाणू रोल्याजी तछाहे असारो लमाणू रोल्याजी तछाहे न मंजिल जे रास्ता कदह मन में मंदर हो जऊहा हसीना भेटा में वारने हाड़िया असाया मस्जिद जमहरा बथऊहा पवन साते के सजदन जालिया न हो इश्क में हज जो इम्कान कोई बधी सारो लमाणू रोल्याजी तछाए असांजो मामू दोस्त मोहम्मद पवार संगे निसार साहब दुबई का न मिलियो वारन के फणियों आंगरन जो नज़ुल फरमाई हवा का उठे जी ज़माने में भूल जी कई कहे न होगी असां लाए गण
छाए। प्यार खां दूर मुवाजी वो जाना, खुदा को न बख्शी दो जन्नत असांखे। हथड़नि ते मेंदीअ जी हसरत असांखे, मिली का न का अहिड़ी दावत असांखे। रखी दर खुलियल जे ॾिसन राह पंहिंजी, असांखे से हथ कोन जिते थक बदन जा भजन समूरा। खुलियल दिल बाहूं से हथ कोन आयो, असां सां ज़माने खे का कर्ज़ नाहे। इन असां ॼाणे रुसासी त छाए, असां मंजिल जे रास्ता भुलियासीं त छाए। असां रोल माण्हू रुलियासीं त छाए, असां रोल माण्हू रुलियासीं त छाए। न मंजिल जे रास्ता भुलियासीं त छाए, मंजिल जे रास्ता भुलियासीं त छाए। असां रोल असां रोल माण्हू सीत छाए।